सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज मनावल जायत गंगा दशहरा। 12 जून के ज्ञान भवन पटना में जुटतन 18 दल के नेता, जेकर नेता होतन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार। इसरो कैलक नौवहन उपग्रह NVS-1 के सफल परीक्षण। राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत और सचिन पायलट के बीच हो गेल सुलह। भाजपा सरकार के 9 साल पूरा होवे पर देश भर में चलावल जायत जनसंपर्क महाअभियान। पंचायत उपचुनाव में 820 सीट पर नामांकन पत्र तक दाखिल करे वाला कोई न भेटैला। टीपू सुल्तान के दुर्लभ बंदूक बेचे पर लगावल गेल रोक, एकर दाम 20 लाख पाउंड रखल गेल हल। असम के गोलघाट रिफाइनरी में भीषण आग लग गेल, आग पर पावल गेल काबू। कतरास भेल रेलवे पोल में करंट दौड़े से 6 मजूर जिंदा जर गेलन। दिल्ली में साहिल साक्षी पर कैलक चाकू से 16 बार, इतना पर भी मन न भरल तब पत्थल से ओकर मूड़ी कुचल दे। जम्मू में एगो बस गिरल खाई में, जेकरा में 10 आदमी के है मौत के खबर। अमेरिका चीन और रूस के दिलक है चेतावनी कि उ लोग अंतरिक्ष में भी युद्ध लेल तैयार रहत। कंबोडिया के नरेश नोरोडोम सिहामोनी 3 दिन के यात्रा पर भारत पहुंचलन। गैंगस्टर अमर प्रीत के कनाडा में हत्या कर देवल गेल। यूक्रेन के हवाई अड्डा पर रूस कैलक है हमला। अफगानिस्तान में टिड्डी के झुंड बर्बाद कर रहलन है फसल। फाल्गु नदी के पूर्वी तट पर अतिक्रमण करके बनावल जा रहल एगो निर्माणाधीन मंदिर के प्रशासन तोड़ देलक। आजाद पार्क में प्रभात खबर गया जिला के 10 गो महिला के अपराजिता सम्मान से कैलक सम्मानित। फतेहपुर के लोधवे में आग के चपेट में आवे से 4 बच्चर के लड़का के हो गए दर्दनाक मौत। और अब कुछ खेल के समाचार। 5वां बेर चैंपियनशिप जीतल चेन्नई आईपीएल में फाइनल में गुजरात टाइटंस के 5 विकेट से हरा देलक। जूनियर एशिया कप में भारत थाईलैंड के 17-0 से हरा के सेमीफाइनल में जगह बनौलक। फ्रांस अंडर 20 विश्व कप से बाहरे हो गया। पटना जिला जूनियर डिविजनल क्रिकेट लीग शुरू कैल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 3-4 दिन लगतरिये गर्मी बढ़त, तापमान 40 के ऊपरे रहत। चले चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।